आयल बनी से हमनी के धनबाद में। इ धनबाद के सबसे मशहूर रिसोर्ट एंड मोटल बा जौन राजविलास के नाम से ही प्रचलित बाटे। राजा के जौन राजस्थान में बा ओकरे हूबहू नकल कल गल बा, ओकरे हम शकल उतारल गल बा एजा झारखंड में। इ धनबाद में पड़ी राजविलास। शादी समारोह में हमनी के आयल बनी। आज भी कलाकृति अपन कला के प्रचलित करे खातिर ओकरा के बनावल गल बा। हनुमान जी के मंदिर बा मेन गेट के जस्ट बगल में। फिर सजावट यहाँ बा, ऊँट के आकार बना के एजा पर बनावल गल बा। कुआं से पानी जब निकलत रहे ओकरा के कैसे पानी निकालल जात रहे, कवना आकार से कैसे, ओकरा के एजा दर्शावल गल बा। राजा के मेन गेट के राधे कृष्ण जी के मूर्ति यहाँ पर बनल बा, गणेश जी के भी बा। फिर एजा पर रामचंद्र जी के बा, मुरली मनोहर जी के बा। यहाँ पर पहले के शादी समारोह में जैसे बाजा बाजत रहे शहनाई, ओकर एगो मंडली के एजा बैठा का बा। लड़का के तिलक चढ़े के वीडियो रोल के देखाओ तनी। इ मनोज जी बनी, इहे के लड़की के तिलक चढ़ता। इ पूरा हमार फैमिली के लोग बालो, हमनी के पूरा परिवार आयल बनी छपरा जिला से। पूरा मंडली, लड़का वाला पार्टी, लड़की वाला पार्टी, एमे पुरनिया लोग भी आयल बालो। एमे देख ली शहनाई के साथ में जौन जौन पुराना आकार के सजावट जौन घर में कल जात रहे, राधे कृष्ण जी कैसे गौ माता के साथ में अपन इ कलाकृति के एक मूर्त बनावल गल बा। हर एक जगह सजावट अपने आप में बोल रहल बा।